ले देखत हो भैया हो, घर के एको ठन बूता काम ह होय नइये, फेर कोन जनी कहाँ गे हे, का ओ टूरा नइये, न दाई के पता, न तो बाई के पता, न एक झन ओ लेलगा मुँह टूरा हे, तेकरो पता नइये। कहाँ आथे, कहाँ जाथे? का बात हे? सुना तो पार्वती। हाँ। मैं तोला पूछथों, चार झन अवइया जवइया घर, कहीं बूता काम ह होय नइये, त इसने बनथे का? ए दे, ए परोसिन घर चल दे हो। आहूँ त बूता ल करहूँ, त मोर देरी होगे, मोला गलती होगे, माफी दो। पहिली बूता काम ल कर लेते, त हाँ। परोसी घर ते बइठे बर जात रहिते। ले का, मोर से भूल होगे ना। है ना? हाँ। अउ वो टूरा कहाँ हे? वो हाँ, वो सियान सन त हवे, डोकरी सन। कहाँ गे हे वो हा? कोन जन जात रहिस तू? काकर घर ऊपर गे हे? देख तो पता लगा कहाँ गे हे, तू जल्दी बुला अगला। ए बाबू। कहाँ रे लेलगा? अरे लेलगा, कहाँ गेस रे? अरे जल्दी आ ना रे। ये दे भाजी म बासी हा, अउ मिठाथे गा मोलो ददा। अउ भाजी म बासी हा मिठाथे। अउ ये मिठाथे गा मोलो ददा। अउ ये मिठाथे गा मोलो ददा। भाजी म बासी हा मिठाथे। ये मिठाथे गा मोलो भैया, भाजी म बासी हा मिठाथे। ये मिठाथे गा मोलो भैया, भाजी म बासी हा मिठाथे। काय बेटा? ये काय? ये काय? हाँ? भात खात रहे ते चिल्ला दो। लगर दगर आवा तो भागल भागल। कस रे लेलगा। ओए। मैं तोला पूछथों। हाँ। मैं बलाय हों त भात ला मड़ा देते, चाहे खा लेते तब आ जाते। मैं भात ला खात रहे ते चिल्ला तो भागत आवा तो। भात ला खावत आ गयो का? कस रे, मैं तोला पूछथों, घर के जम्मो बुता काम परे हे, त कहीं बुता काम करहू त कि घूमते रहू रे? बुता त कर दो काका। त कइसे रे, ए बहरा हे रे, दिखत हे दुवार म। ओला त हमर डोकरी दाई बहात हे। कहाँ हे दाई हे, कहाँ हे? दाई को जी जान गे होही। जा जल्दी बुला के ला। ए डोकरी दाई वो, ए डोकरी, जल्दी आ। जल्दी आ, जल्दी आ। आई सोनी के बिहनिया ले। बिहनिया ले भाई, बिहनिया ले। चिरैया बोले रे मनारा। सही बात है। अउ सोनी के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोनी के बिहनिया ले चिरैया बोले। अंगना में भारत माता के सोनी के बिहनिया ले चिरैया बोले। सोनी के बिहनिया ले चिरैया बोले। दाई, ओ। मैं तुमन पूछथों वो, घर के जम्मो बुता काम परे हे, त तुमन इसने घूमत रहू त बनही वो? एक झन बेटा, एक झन बहू। घर में नइ रहू का, बखरी में। ए दाई, काय गा? लेलगत के लइक गोठियाथस वो तहूँ, हाँ। कस गा, त उसने के लिए तुमन पूछत हव। ये बुता काम काबर नइ होहे, त का मोर बर छोड़ दे जा बुता काम ला? देख दाई, सियान आदमी नइ कमा तोर बहू कमाही, ये लेलगा कमाही, ते चुपचाप घर में रहिबे। ये लेलगा तो गे। कमाही दाई, कमाही। हाँ? ए पार्वती, का होगे? सुनत हस, मैं रायपुर जात हूँ। हाँ। तो घर के देखभाल ला अच्छा से करहू। सुनत हस, दाई ला कोई भी प्रकार के तकलीफ नहीं होना चाहिए। होते छे, दाई बर ना मस्त गरम गरम पानी मंगा देबे, ओकर नहाए बर मस्त गरम गरम खाना खवाबे, कोई भी प्रकार के तकलीफ नहीं होना चाहिए, ठीक है? तुमन चिंता मत करो वो, मैं गरमे गरम भोजन, घर में पानी तक करूँ, मैं कर करूँ, भारी सेवा करूँ। सुनत हस, काय? मैं रायपुर जात हूँ त कहीं मंगाबे का? आई, मैं काला मंगाऊँ? नहीं, कुछ मंगाए बर हे ते बता। मोर गोड़ में। हाँ। साटी नहीं। त साटी लाना हे तोर बर? हाँ। चल ठीक हे। हाँ, तो दाई का मंगाही, तुम पूछ ले। ए दाई। काय गा? मैं रायपुर जात हूँ त कहीं मंगाबे वो? मोला सोचे लग गे। जल्दी बता दाई। हाँ? जल्दी बता, जल्दी बताओ वो। हाँ। ए रे मनहरन, ओए। आ तो रे, जल्दी बताओ, काजी के मंगाओ रे। का मंगाबे तेला का जानू वो? अभी तो हाल ये नहीं हे रे। हाँ? पता नहीं हे। सुन ले बताओ, एक काम कर कका। हाँ। ते रायपुर जात हस नहीं का? हाँ। त एक काम करबे, हमर डोकरी दाई बर ना। हाँ। ते चूड़ी ला लेबे, चूड़ी। सियान आदमी हे, उसने मजाक करथे रे। प्लास्टिक के कहात रहे होगा? नहीं पहिने सियान आदमी मन। हाँ, का मंगाना हे मतलब? हाँ, समोसा मंगा दे। ओए। समोसा कहाँ से? समोसा किस रे, लेलगा समोसा। समोसा कैसे हुआ? का? हाँ। ऐसा रे, ऐसा रे। वो ले जाते हो? का? का रे लेलगा, का रे? वो ढोलिया साहब दे। ढोलिया साहब मंगाई रायपुर जात हन। अरे, ओला जलेबी किथे, अरे, जलेबी। अच्छा, जलेबी किथे, जलेबी। जलेबी मंगा। जलेबी मंगाई, हाँ, हाँ। सुन ना दाई, हाँ। तोर बर समोसा अउ जलेबी लाहूँ। ए लेलगा, ओए। तहूँ कुछु मंगाबे का? मैं, हाँ। हाँ? ते खिसियाथस गा, मैं मंगाथों ता। अरे, बताबे ता, काबर खिसियाहूँ? मोर बर नहीं कका। हाँ। मोर बर डौकी लातेस गा। डौकी ला, मैं तोर बर डौकी लाय जाहूँ रायपुर। अरे, कहीं कपड़ा लत्ता मंगा ले, मोबाइल मंगा ले, जींस, त डौकी लाय जाहूँ मैं रे। नहीं ला। सुन, हाँ। घर के बूता काम ला करबे, पलवा उलवा सब ला धोबे, अउ ये तो चुंदी मुंदी ला हाँ, हाँ। कटवा के रखबे, साफ सुथरा रहिबे, त तोर बर डौकी लाय जाहूँ। हाँ, हाँ, कका। ठीक हे? हाँ, हाँ। चल, ठीक हे। मोर बिहाव करबे। हाँ। अक्ती में। हाँ, करूँगा। अब फिर आना, अक्ती भी नहीं आए। हाँ। त कम से कम नहीं। मैं हाँ डोकरी दाई सन भंवरा दे। डोकरी दाई सन। मजाक नहीं करे रे नहीं लड़का। करत हूँ। हाँ। ले जा जल्दी से। मैं जात हूँ ना। एक झन मोर फोटो खींच में कहीं कहाँ मजाक। ए, काकी हो। काय बाबू? कका का चेता गे तोला? मोला के हे? हाँ। हमर दाई ला गरमे गरम पानी में नहाबे। नहाबे के हे। अउ गरमे गरम भात ला देबे के हे। अइसे का? गरम पानी मला जल्दी से, गरम गरम भात रांध के हाँ। मैं जल्दी लाता हूँ। बाबू, ओए। ओ पानी बढ़ा दे हूँ अउ तोर दाई नहाय के देबे। हाँ, हाँ। जा। डोकरी दाई हो। ओए। चला। काय? पानी मारे, गरम पानी, जल्दी नहा। चल, नहा ले, चला रे। ओते नहा ना वो। हाँ ना रे, मोर हाथ गोड़ कांपथे रे। ले चल। नहा दे बेटा। ओते नहा ना दाई। हाँ। ये दाई, ओ ये दाई। जर गे रे, जर गे रे, जर गे रे। फोरा परही ता। फोरा? हाँ। फोरा नहीं परे, वो थूक ला लगाबे चटक हाँ। से। कौन किसे चटक से किसे? अब कैसे लागिस, हाँ? गरमे गरम पानी नहा, गरमे गरम नहा। ये जो काकी हो। नहा डरेस बाबू? हाँ, नहा डरेन। आई, बड़ नहा डरे बाबू। हाँ, हाँ। ये दे, ये दे भात, खा। अउ एकर बर वो? उही तो ओकरे बर हे, गरमे गरम। अब मोर बर? तोर बर बाद में लाहूं बाबू। ऐसे का? पहली खवा दे, अच्छा, चल दाई, चल खाओ। चल रे बेटा, ते पहली खाबे त मोला बने लगथे रे। अरे भाजी मा होगे तैयार। भाजी मा होगे तैयार रानी, ते मइके जाके का करबे। भाजी मा होगे तैयार रानी, ते मइके जाके का करबे। अपन आगू जाना, का बोले? गरमे गरम में थाल करे बर हाँ जे ते दइयो के मुरुआ पूरा, मुरुआ पूरा देस तो। हाँ, अब कइसे लागिस कार्यक्रम बासी, हाँ? हाँ, रात के दे बर तो छाती धरो। मोर मन तो चल जाते, हाँ। हाँ। गरम पानी में आवा। तोर तो बेटा कहे ना भाभी के। तो और ना सोए, तो मुर्दा सुते। हाँ, हम तो ना सोते। ए, मोर जगह सोई। मोर जगह तो मोला दे दे मार। तू खाई। जब ले आ, जब ले बाबू, मोर बर जल कुकरी से जलत हे, हाँ। चल, आन दे, मैं बता तू बता। हाँ, बता बे। झगड़ा होते है ना? ये कतका बार मोर जलत के देखो, हाँ। अरे काका मोरे आही हो, लौठी धर के तोला कुदाही। ए, काका मोरे आही हो, लौठी धर के तोला कुदाही। काका मोरे आही। काका भाई। हाँ, खा ले गरम गरम। देखे तो दिखे नहीं दिखे रे। वो दो दे। वो का रे? ए बर रिहर्सल करत, रिहर्सल। का चीज के रिहर्सल करत? नाटक रिहर्सल करत हे बर। नाटक रिहर्सल? हाँ, हाँ, हाँ। तो तुमन उसने चेता गे रे? हाँ, निकुम में बुलाया है ना हमला। ये बता। कस वो दाई? का ये अइसन गे दुखला में नहीं जाने रे। अइसन गे दुखला में नहीं जाने रे। वो ह रोवत हे, तब ते का हाँ हाँ करत हस? तो महूँ साथी मारत रहे हूँ। ए दाई, का बात हे दाई, का बात हे वो? ते बहुत बार समझा के रहे। समझा के गे रहे दाई। डबकत पानी मढ़ाए बर। सुने दाई। का हे गा? डबकत पानी मढ़ाए बर कहे रहे हूँ, तो डबकत पानी नहा डरे हो। मैं हाथ में धरे हूँ, गाड़ी आवत। बने करे दाई। एको लोटा नहीं झलके रहे ना। नहीं झलके तो बात हे काका। अब भात रांधे बर के रे गरमे गरम। हाँ। एक में गिल्ला। हाँ। वो अपन ददा पर ये नहीं रांधे बर निकाले। कैसे दाई? का हे गा? एको कन में नीले नहीं हो तो बचे हाँ। बच गे दाई, एको कारा नहीं खा रहे ना। सुने दाई, ओए। एको कारा नहीं खा रहे ना। हाँ, हाँ, नहीं खा रहे, हाँ। बने करे दाई, कोई एको कारा खा रहे ना, चिरई असन टोटल अब। पूरा चंदैनी हो जाते हैं दादा। हाँ। अब एक झन बहू, अब एक झन बेटा में चंदैनी हो गे, त होत गे। त का हो गे दाई, का बात हे तेला बता। आय? कैसे? ये बहू मोर घर नहीं चलेगा। ये डोकी नहीं चलेगा। ए दाई, ओए। तुहरे असन सियान मन किथे। कौन किथे कदे सियान ते बता। अरे सात भूल में एक भूल ला माफ करथे किथे दाई। कैसे हम माफ करे के लायक नहीं हे। ले सब भूल हत्ते ना। माफ कर दे दाई। आय? माफ कर दे वो। मैं कुआं कूद के मर। ये कहाँ जाबे हो? मैं कुआं में जात। वाह, एक कनिक बार ए दाई, ओए, त बिल्कुल नहीं चले वो। नहीं चले मोर घर। ए सुना है पार्वती। का हो गया, का हे? सुन ना। का हे? अब ते है ना, जैसे आ हस तैसे से चले जाओ। अरे आरती उतार ले रे, आरती उतार ले। अरे, अरे, ये घर में कैसे जाऊँ मैं, हाँ? जे आओ तब कैसे डगमग जाल कथा तुमन, हाँ? सुनत हस, अब अतका दिन ले चले से घर में, अब ते घर में नहीं चल सकत, ते जैसे हाथ से चले जा। घर में डरो नहीं, कैसे निकाल देते महू देखो मैं, हाँ? ऐसे का? नहीं निकाला तेरे मेलवा नहीं तो। कैसे निकाल दे घर से महू देखो। ए दाई। काहे का? निकाले हो तू। ता? निकालबे त ए पार्वती। ठंडा होई। का हो गया? ए नहीं निकला तू। हाँ, ये कर लो, मैं घर से निकला नहीं मैं, हाँ। हाँ। चल, चल तू। ये कहानी तुम बता। खंभा फांसी टांग दो, चल। चल, चल, चल। चल, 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 चल। मोला बने लगिस नहीं रे। सुना था सुनो। ओए। काकिन कहाँ लगिस वो? हाँ? काकिन कहाँ लगिस? वही डाहन लगिस हे। है नहीं? हाँ, घर ले निकाल दिस। ए दाई। हाँ? वो निकाल दे हूँ, खंभा में बांध के आ गए हूँ। हाँ। जैसे लाइन नहीं ना, हाँ। वो जल के मर जाही। हाँ। सुन दाई, हाँ। आप कैसे लगत हे घर? मोला बने लगत हे। बने लगत हे? हाँ। कैसे नहीं लगा? मोला अच्छा नहीं लगत हे। का बात? काकी अच्छा लगत रहिसे। ए दाई, ओए। मैं तुहर बर पानी लाए जात हूँ, तुमन घर में रहो, तुहर बर पानी धर के आत हूँ। ले हाव जा, हाँ, ले जा, हाव। हाँ। ईद किथे वो? रब ले आबे। हाँ। जल्दी आबे का, पानी धर के आए? हाँ, हाँ। हाँ। ईद किथे वो, डोकी दाई? आए। कलयुग के मनसे मन नहीं जाने दाई ददा ला। सब जानत हे। नहीं जाने। कलयुग के मनसे मन नहीं जाने दाई ददा ला। पथरा के पूजा करत हावय। ये कोतवाल कहाँ आथे जाथे तेकरो ठिकाना नइ रहय गा। ये कोतवाल। देखो, अभी नवा नवा सरपंच बने हे संगवारी हो, समझे ना? 2 साल होय हे, 2 साल। अउ अतका अत्याचारी करत हे जेकर सीमा नइ हे। ये जो बोरिंग गड़िया हे तेकर हैंडल गड़िया। रोड बनवा हे तेम गाड़ी बइला झपा के मारत हे। तरिया खनवा हे तेम डोकरी ढाकरी झपा के मारत हे। अतका अत्याचारी सरपंच करत हे। हाँ। तोला मैं पूछथों कते अत्याचार करत हे? उही चलो महूँ कथों दाऊ जी। का कहे? कते अत्याचारी करत हे, ले बता। ही दांत निकालत हे। अरे भाई, सरपंच के जइसे आदेश हे वइसे काम करही। हाँ, हाँ, हम लोग समझ के। हाँ। ये कहाँ गे रहे, चलो बता। अच्छा, मोला के हे दाऊ जी। हाँ। बस्ती तरफ गे रहे ना का? बस्ती तरफ गे रहे। हाँ। का होथे ते तोला पता हे? बिल्कुल मोला पता हे। का पता हे? कोनो टूरी होवत, कोनो टूरा। हाँ, टूरा। सुन। हाँ। गाँव में ते हम मुनियादी कर दे। कइसे गा? काबर काकरो खेत के लकड़ी फाटा ल मत लाय। बिल्कुल ये जायज बात हे दाऊ जी। लाना हे तेला अपन ल लाय। हाँ, हाँ, हाँ। समझे ना? हाँ, हाँ। कांदी कोला हे, उहू ला अपन खेत के लाय। हाँ जी। ठीक हे ना? वो बहुत अच्छा बात हे दाऊ जी। एकर मुनियादी कर। ठीक हे दाऊ जी, मैं जात हूँ मुनियादी। देखो, हमर सरपंच के कहना हे, लकड़ी फाटा मत लाव। कस संगवारी हो, लकड़ी फाटा नइ लाही त सरपंच के हाड़ा गोड़ ल धराही तू। कते हे तोला वइसने किहिस रे? ए दाऊ जी। हाँ। कते हाड़ा गोड़ ल धराथे? अपन ही बता ना। अरे लकड़ी ला अपन खेत के लाना हे, कांदी ला अपन ल लाही, ये कहाँ से? अइसने के बात हे ना। अइसने के बात हे, बने सुन ले कर ते मुनियादी ठिकाना म करे कर। तो मैं ठिकाना म करत हों गा। कस रे? हाँ, हाँ। ते एक काम कर। हाँ। बगैर कारण के काकरो घर में लड़ाई झगड़ा नहीं होना चाहिए। बिल्कुल हे, है ना? सच बात हे ना दाऊ। अच्छा, ये लड़ाई झगड़ा होत हे, हाँ, हाँ। ये सचिव का सचिवालय कार बने हे। बिल्कुल। वहाँ आके मुनियादी करा। बिल्कुल, ये जायज बात हे दाऊ जी। कर दे। हाँ, हाँ। जा। ठीक हे दाऊ जी। देखो, हमर सरपंच के कहना हे, लड़ाई झगड़ा मत हो। अरे भाई, काकरो बहू बेटी 5-5 काठा धान ला रोज के दुकान में लेके बेचही, त ओला झगड़ा मत करवाय। सरपंच के कहना हे, अउ फैसला कराए बर पंचायत में जाहू, त सरपंच ला 500 रुपया घूस दे जाहू। हाँ। तो नान जात तोला एकरे बर वइसने मुनियादी करे, त कते पैसा दे रे? कते दे हे बताओ ना। अस मार मारहूँ, एक हाड़ी निकाल के भोंकल भर के रख दूँ, रेड़ी के सुखाए। का बर अइसने करत हो बे दाऊ? एक काम कर तो, गश्त पहरा जाथस नहीं रे? वाह, त मोर कामे का हे दाऊ जी? के बजे जाथस? सुबह 8 बजे। हाँ। अउ शाम के 4 बजे। या दिन में जाथस? का का? गश्त पहरा रात के जाए लगथे। हाँ? गश्त रात के दे तो दे। रात के जो हम मर हम बात होगा। अरे भाई, तोला भाला मिले हे। हाँ। है ना भाई, हाँ। डॉक्टर हे जी। हाँ, हाँ, हाँ। एक काम कर, हाँ। ये गश्त पहरा दे के आ। अच्छा, ठीक हे दाऊ जी, मैं जात हूँ गश्त पहरा में। हाँ। तरिया के पाले में खलसा देवा तोरे गोली रे। ए मोरी लैला मैं तरसा देवा तोरे। अतेक बड़े तरिया हे, गड्ढा हे, तेला महूँ नइ जानों। उहाँ डूबबे त मरबे रे। त मैं तरिया पार में गए कि नहीं हो दाऊ जी? हाँ, त मैं का कहत हँव, ये फेर मर गे रे कर आँखी कान नइ दिखत। नहीं, नहीं गे हँव दाऊ जी, ईमान से। गौकी नइ गे हँव मैं तरिया पार में। हाँ। ते ह नइ जास वो सर, अभी पंच हे ना? हाँ, हाँ। तेकर साथ में दोनों कोई जाव। ये दाऊ जी, मैं जात हों गा? नहीं ते जाव ओकर साथ में। ले भेज तो जल्दी। हाँ जी। ये हो, नहीं जाए ना, 10 बजे। नहीं जाए, नहीं जाए। अच्छा, एक काम कर, आप दोनों कोई जाव तो। हाँ, हाँ, चल जाव। अच्छा, ले चल, चल, चल। चल, चल। सुनत हस बाबू? हाँ। एक तो तोर कच्चा कच्चा हेलो। बोल छत्तीसगढ़ महतारी की। लेवा, आपके समय के साथ जोरदार ताली बजा देव। निवेदन हे, कभू कभू मन के बात ला बताए लगथे, ताली। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।